पीरगंज से भागल एक संक्रमित संपर्क में दोसर के खोजी हो रहल। जनकपुर के एक जने पत्रकार सहित पुस्तक संचालक में कोरोना पुष्टि। उक्त क्षेत्र सील कर रहल प्रशासन। प्रादेशिक अस्पताल जनकपुर के एक स्वास्थ्य कर्मी बलात्कार आरोप में गिरफ्तार। बांके या कपिलवस्तु में 2 जने में कोरोना संक्रमित की संख्या 2 से 19 पुगल। ट्रक से ठक्कर देला पर बीरगंज में एक पुरानिया के मृत्यु। पूर्व मंत्री भीम रावल के सुरक्षा गार्ड सशस्त्र प्रहरी जवान में कोरोना पुष्टि। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्र में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। बीरगंज स्थित नारायणी अस्पताल के आइसोलेशन कक्ष से भागल 2 जने कोरोना संक्रमित मध्य 1 जने संपर्क में आयल बानी। भागल 2 जने मध्य 1 जने अस्पताल के कर्मचारी के संपर्क में आ चुकल नारायणी अस्पताल के मेडिकल सुपरिटेंडेंट मदन कुमार उपाध्याय बताइनी। अन्य 1 जने फरार रहल आ खोजी कार्य जारी रहल उपाध्याय बतैले बानी। आज बीरगंज स्थित नारायणी अस्पताल के आइसोलेशन कक्ष से 2 जने कोरोना वायरस से संक्रमित भागल रहनी। संक्रमित भागला संगे इस क्षेत्र में हलचल मचल रहे। संक्रमित भागला बाद जिला प्रहरी कार्यालय से एसपी गंगा पंत सहित के टोली अस्पताल पहुंच चुकल बाटे। जनकपुर के 1 जने पत्रकार आ 1 जने पुस्तक का पसल संचालक में कोरोना संक्रमण पुष्टि भइल बाटे। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय से बीतल रात पुष्टि कल जनकपुर के 40 वर्षीय पुरुष पत्रकार आ महोत्तरी के 35 वर्षीय पुरुष जनकपुर में ही पुस्तक पसल संचालन करत आ रहल बानी। वहाँ के दोनों जने रहे वाला जनकपुर के शिव चौक क्षेत्र आ जनकपुर उप महानगर पालिका 4 के पिड़रिया माई स्थान क्षेत्र सील करे के जिला सुरक्षा समिति के बैठक निर्णय कैले बाटे। दोनों जने के इलाज के खातिर प्रादेशिक अस्पताल जनकपुर के कोरोना विशेष अस्पताल में भर्ना कैल गेल जनावल गइल बाटे। प्रदेश 2 में अभी तक देश के सबसे ज्यादा 96 जने कोरोना संक्रमित मिलल बाटे। नेपाल में अभी तक 219 जने कोरोना वायरस से संक्रमित मिलला में 96 जने प्रदेश नंबर 2 के ही रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जनैले बाटे। मंत्रालय के अनुसार ई मध्य 176 जने पुरुष 43 जने महिला रहल बाड़ी। प्रदेश अनुसार प्रदेश 1 में 35, प्रदेश 2 में 96, बागमती प्रदेश में 9 जने, गंडकी प्रदेश में 2 जने, प्रदेश 5 में 72 जने, सुदूर पश्चिम प्रदेश में 5 जने संक्रमित मिलल बानी। एने बुटवल में इलाज के क्रम में रहल 25 वर्षीय पुरुष से 11वां दिन, चितवन में 63 वर्षीय महिला 26वां दिन में डिस्चार्ज भइल बानी। ई संगे कुल डिस्चार्ज होखे वाला के संख्या 35 पुगल बा। बेर बेर बलात्कार कैल आरोप में प्रादेशिक अस्पताल जनकपुर के एक स्वास्थ्यकर्मी पकड़ाऊ पड़ल बानी। झापा के एक 28 वर्षीय महिला के उजुरी के आधार में प्रादेशिक अस्पताल जनकपुर के फिजियोथेरेपी 35 वर्ष के फिजियोथेरेपी राजेश मंडल के प्रहरी पकड़ाऊ कैले बाटे। झापा घर भइल जनकपुर रहत आयल उक्त महिला से बेर बेर जबरदस्ती कैल प्रहरी में उजुरी देला बाद स्वास्थ्यकर्मी मंडल के पकड़ाऊ कैल गेल धनुषा के प्रहरी नायब उपरीक्षक रामेश्वर कार्की जानकारी देनी। उक्त महिला से बीतल बैसाख 27 गते जिला प्रहरी कार्यालय धनुषा में जाहिर दर्ता करेले रहली। उहे दिन स्वास्थ्यकर्मी मंडल के पकड़ाऊ करके अनुसंधान हो रहल प्रहरी नायब उपरीक्षक कार्की के कहनाम रहल बाटे। जिला प्रशासन कार्यालय गुलमी से जिला के सभे नाका सील करे के निर्णय कैले बाटे। कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र आज जिला सुरक्षा समिति के आज बैठल बैठक से जेठ 1 गते से 5 गते तक जिला के सभे नाका पूर्ण रूप में बंद करे के निर्णय कैले बा। कोरोना वायरस के जोखिम बढ़ला बाद बीरगंज महानगर पालिका में निषेधाज्ञा जारी कैल गेल बाटे। जोखिम बढ़ला से दूसर का सूचना न आइला तक निषेधाज्ञा जारी कैल गेल परसा के प्रमुख जिलाधिकारी विष्णु प्रसाद कार्की जानकारी देनी। कोरोना संक्रमण और फैले न देवे के खातिर स्थानीय प्रशासन से कड़ा कदम चलल गेल बाटे। जिला प्रशासन कार्यालय परसा से काल मंगर के कोरोना संक्रमण रोकथाम तथा नियंत्रण आज जिला में शांति सुव्यवस्था कायम करेला नेपाल प्रहरी या सशस्त्र प्रहरी के अतिरिक्त सेना समेत परिचालन करे के निर्णय कैले बाटे। परसा में काल मात्र 2 जने पत्रकार सहित 39 जने में कोरोना संक्रमण के पुष्टि भइल रहे। मुस्लिम आयोग तथा मदरसा मस्जिद अनुगमन समिति 12/12 के जीतपुर सिमरा उप महानगर पालिका वार्ड नंबर 23 भलुई में राहत वितरण कैल गेल बाटे। आयोग से उक्त गांव में रहल दलित, अपांग, एकल महिला, मजदूर, पिछड़ल 45 घर परिवार के 20 किलो चावल, 2 किलो दाल, 2 किलो प्याज, 2 किलो आलू, 1 किलो नून, 1 लीटर खाए वाला तेल, 4 किलो गेहूं राहत वितरण कैल गेल बाटे। कोविड-19 अर्थात कोरोना वायरस से रोकथाम तथा नियंत्रण के खातिर कैल गेल लॉकडाउन के कारण प्रभावित भइल परिवार सबके खातिर राहत वितरण कैल गेल जनता समाजवादी पार्टी नेपाल के केंद्रीय सदस्य तथा आयोग के सदस्य डॉक्टर कमरुल्लाह अंसारी बताइनी। उक्त राहत वितरण कार्यक्रम में नेपाल मुस्लिम आयोग तथा मदरसा मस्जिद अनुगमन समिति 12 के अध्यक्ष राज मोहम्मद राय, सदस्य डॉक्टर कमरुल्लाह अंसारी, कलामुद्दीन अंसारी, रुस्तम अंसारी, अशरफ ठाकुर राय लगायत के उपस्थिति रहल रहे।
वीरगंज में ट्रक के ठक्कर से एक व्यक्ति के मृत्यु भइल बाटे। वीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 16 नागवा में काल संझिया सड़क पार कर रहा व्यक्ति के ट्रक से ठक्कर देला पर मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखे वाला में उहे वार्ड निवासी 55 वर्षीय घनश्याम कायस्थ रहल बानी। कायस्थ के वीरगंज स्थित नेशनल मेडिकल कॉलेज में इलाज के क्रम में मृत्यु भइल बाटे। कायस्थ के भतीजा चंदन श्रीवास्तव से काल संझिया करीब 7:30 बजे के समय में दुकान से कुछ सामान खरीद करके सड़क पार कर रहल बेरिया ना 6 ख 2372 नंबर के ट्रक से ठक्कर देला पर उनकर मृत्यु भइल बताइनी। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा नेता एवं पूर्व गृह मंत्री भीम रावल के सुरक्षा में खटल एक जने सशस्त्र प्रहरी की कोरोना पुष्टि भइल बाटे। काल भक्तपुर में भेटल 27 वर्षीय कोरोना संक्रमित उक्त पुरुष भीम रावल के निवास में सुरक्षार्थ खटल सशस्त्र प्रहरी जवान रहल सशस्त्र प्रहरी उच्च स्रोत पुष्टि कैले बाटे। वहाँ के रावल गृह मंत्री भइल बेरिया से ही सुरक्षा टोली के सदस्य रहल बतावल गइल बाटे। रामेसाब घर बैल भक्तपुर में रहत आयल वहाँ के सशस्त्र प्रहरी बल के नील बराही गन में कार्यरत रहल बानी। अभी वहाँ के टेकू अस्पताल में इलाज करा रहल बानी। उनकरा कैसे कोरोना संक्रमण भइल कह के बात खुलल नहीं खे। उनका ट्रैवल हिस्ट्री लेवे के काम जारी रहल बा। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 20 लाख करोड़ भारतीय रुपये के विशेष आर्थिक पैकेज घोषणा कैले बानी। काल संझिया देशवासी के नाम में संबोधन करत मोदी 20 लाख करोड़ भारतीय रुपये के विशेष आर्थिक पैकेज घोषणा कैले बानी। वहाँ के आत्मनिर्भर भारत के संकल्प पूरा करे के खातिर आर्थिक पैकेज लियावल गई बताइनी। उक्त पैकेज लैंड लेबर लिक्विडिटी जैसन समस्या संबोधन करेला लियावल गई वहाँ के बताइनी। आर्थिक पैकेज के भारत के श्रमिक आ किसान मध्यम वर्ग आ उद्योग सबके खातिर लियावल गई मोदी संबोधन के क्रम में बतैले बानी। अब मौसम संबंधित जानकारी रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कैल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 38 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 34 दोपहर 40 डिग्री सेल्सियस रहल रहा। आज रात में 28 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कैल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 5:18 में बेर उगल रहे तो संझिया 6:44 में बेर डूबल रहे। आज के खातिर बादल खबर इतने। जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। वीरगंज से भागल एक संक्रमित संपर्क में दोसर के खोजी हो रहल। जनकपुर के एक जने पत्रकार सहित पुस्तक संचालक में कोरोना पुष्टि। उक्त क्षेत्र सील कर रहल प्रशासन। प्रादेशिक अस्पताल जनकपुर के एक स्वास्थ्यकर्मी बलात्कार के आरोप में गिरफ्तार। बांके कपिल वस्तु में 2 जने में कोरोना संक्रमित की संख्या 219 पुगल। ट्रक से ठक्कर देला पर वीरगंज में एक पुरनिया के मृत्यु। आ पूर्व मंत्री भीम रावल के सुरक्षा गार्ड सशस्त्र प्रहरी जवान में कोरोना पुष्टि। 12 जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्र में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।